लामा लामा बाटे रे दादा कितना चिकनो चिकन बा आ इनिका आँख में ई पुना लौकेला खाली रुखर जिनिस लौकेला हम लिख दो तू अपना ओढ़निया अच्छा ई का हो हमारे नाम लिख दो काय भड़केलू हो भड़की ना छुअत काय बड़ो हनिया हम तारा महकी ना हमरा महकेला ना तो तू ऐसे लगता कपड़ा पे चढ़ जीब ऐसे हो तो लग जाना की का यार माने देखो ही है माने भइल तू कहल का चाहत रह ऐसे लगता कपार पे चढ़ाओ तो का कहल चाहते तू समझ तो नहीं हाथना दिन से संगे बन जा तब तू नहीं समझ तो संगे लागता कि तू अपन दिन दशा कुछ खराब करे पे लागल बड़ा का ऐसे यार हम तारा से प्यार करी ना कर मतलब हमार दिन दशा खराब हो जाई हे भगवान प्यार करेला तू हमरा से देखा सपना देखल भूला जा ठीक बा एगो हमनी के दोस्त है जे दोस्त जैसे रह माने का प्यार और के चक्कर में मत बताओ पड़ अच्छा ही बताओ तू कहले प्यार करबू कि ना करबू कहीं तार शादी होई ना कहीं जइबो ना करबू तो तेरे कहे के मतलब का बाटे त हमारा में का बुराई बा ये मतलब बा और का बा देखा हमनी के गांव घर के तू लड़का हुआ गांव घर के हमू लड़की है ठीक बनू अरे यार एकरे में भलाई बाटे कि तू समझ जा बात कांची समझ मैंने बोला कांची समझ ये समझे कहता नहीं गांव घर के बानी जा के सुनी को देखी तो का बोली ना का बोली मैंने का बुराई बा बोलो देखो तारा के तंतु समझ में क्या तुम के संगे पढ़नी जा लिखनी जा गांव घर के बानी जा क्यों देखी तो का बोली कोई के देखो ना के का करेला तो प्यार वर के चक्कर में अरे कहीं गो दिल बाटे सीना के भीतरिया ओहो दिल लागल बा तोरे से देखो भी देख लिए भगवान तू तो गोज का हो जी देख ली तो वो गोजी बहाल बा सुना ना एक बात देखो सुना हमारा बात चलो ना भाई देखो तार तंतु दिमाग में ना हतनियो हते हितिनियो ना तार खोपड़ी नहीं थे जानला रही खोपड़ी ना तो कुछ बोलता सोच के समझ के मैंने बिना खोपड़ी कौन बोलता नहीं यार क्या बोलता नहीं कांची बोलता नहीं मैंने कांची हम 22 वर्ष के तू 21 वर्ष के अब मैंने कहा तो के समझाओ तनी उतने समझे में तार भलाई बाटे ठीक बनू प्यार के चक्कर में मत पड़ देखो आई चाम के दे हो जरिए जाई कहीं ना कहीं केहू के शादी बियाह हो खबे करी ठीक बा ना आ तू हमरा के पढ़ावत हड़ू मैंने हेतना दिन से हम तो जानत रही तू हमरा से प्यार करेलू ना देखो एगो हमनी के दोस्त हैं जा तू समझे कोशिश कर दोस्त का कहला यार दोस्त माने एगो फ्रेंड है जा अच्छा एगो फ्रेंड है जा हमनी के प्यार वर हम ना करीला देखो हम कहते ना बात है ना चलो भाग जाइए सबसे बढ़िया कहता नहीं ना कि सब बोल लो तो ठीक कबो तीसरा बार बोलिए जन दो बार बोल देना या तू लड़की हो कि का हो अरे सोना चांदी लेबू की रुपया लेबू हो दिल में जगह दिला के बोलो का लेबू हो देखा तोहार गाना तोहर पास रहो ठीक बनू देखो हम कहता नहीं ना कि हमार बात मान जाना तो कोई लेके भाग जाए देखो कहती हो बेटी आखिर हमारा का बुराई है बुची अरे हाथ पकड़ तो लो तू अरे तो उनको बुझात नहीं थे कहे बेटा का करता लो तू हो बेटा तो क्या खेलवाड़ी बा वो का करत रहे ने का करत रहो आ तू गांव ही के लइका हो के भाई इसके लड़ावत रह जत तनी शर्म नहीं लागत भाई नतिया के लाज लागत है ये गांव के हो के तो चोट में चोट लड़ावत तो बेटी बा हां भाभी ये पसंद करत रहन हमरा ये पसंद करत हम कहत रहो कि अभी लड़की बनी पढ़े द तार के आज भइए साल शादी करा देखियो हमार गलती कोनो नहीं क्या कहता हूं मत कट आई जी गांव चोट में चोट लड़ाओ तो बात करत रहो बेटी बा हां हम नहीं भाभी ये चोच में चोच लड़ावे कहत नती तार के बताओ तनी या शर्म नहीं गांव के हो के सुना ना ज्यादा ये तक तोहर बेटीवा खिलाड़ी हो गेल बारू सुना ना चार चप्पल और बोल के मार लबा कि कारा ना द कि प्यान हो अच्छा से बढ़िया को बहन निकल ले ना किया कर बिया करा दे बिया तोहर हो बेटा हां जवानी के बर्दाश्त होय आ करा दे बिया पहले बेटीवा तार होइले सब कहतनी ढेर बिगड़ गेल बड़ुआ ए जे मुख कोने पानी मरत के बिया कर दहो नात रख घर में लइकी से लइकी ना रखल जाला बहिनी के पढ़ावत तनी नौकरी करी एमबीबीएस करी हमार चलो तार सब एमबीबीएस भाभी देखो भइले न कहियो तो मार लगे भइले न कहियो का हे जते लेबू देखो आ भतार भी छचल बू रखबू ठीक बेटे चल ना चल परेशान करत रहलन जा रखे परेशान करत रहे दोनों हाथ से टपड़ी बेच ले एक हाथ ना चल भइले न कहियो